नीलुआ ये कौन तमाशा लगा के रखले बड़े रे? हम आई रह जा, हम अबे आवतानी। 1500 लाइर लो की और मालूल बा। पैसा तो अब हमरा लगे नहीं खे। ते साड़ी पहन बे आय तोरा ढेर साड़ी का भूत धइले बा। ना माई। तोर हिम्मत कैसे भइल रे बाकस में से साड़ी निकाल के पहने के रे? तर जेबी में का बाबू? अरे ना ना ऐसे मजाक ना, ये हमार माई के पायल ह। इतना सोच सवर के केकरा से देखाओ परे? बोल जल्दी। बाक मर जलिया हुआ है ने। ओट लाली लगइले बड़े, ओट लाली लगा के तोरा यार से देखाओ के बा। आय तोरा ढेर प्यार के भूत चढ़ल बा। बोल जल्दी बोल, बड़ा तोरा प्यार के भूत चढ़ल बा। बोल बोल जल्दी। आखिर तो हम ही जीते, एकरा से अच्छा पायल दांव पे लगाइए देते नहीं। पायल रखो तारो ला हमरो मोबाइल के चाल बा। ला है मोबाइल सोबा, अब अपन पत्ती देखाओ। तोरा लगे का बा? अपन पति दिखाओ। माई माई अब ना पहने माई। बड़ा तोरा देखावे के भूत चढ़ल बा। ना ना माई, हमर दोस्त पहनत रहल सनु तो हम पहन लेनी है, अब ना पहने माई। प्यार के भूत बा, प्यार के भूत बा। ना माई अब ना गरम माई, अब ना गरम माई, माई, माई। ना गरम। आगे क्या होगा देखने के लिए फॉलो करें